ए, हमर घर के पति कहाँ गे हे? सही, सुबह शाम होगे, शाम ले रात होती आथे पूरा। पता नहीं कहाँ गे ते, सुबह निकले कुकुर माकर बोर बर। ओ रोगहा पगलू करा गे होही, उही लगवा रे ओकर ना पियाथे ना दारू, ओकर करा गे होही रोगहा का तरह। काम बूता कुछ नहीं, बस नौटंकी मारत रही, लइका लोग ला पोसती ते दे, मिही पोसत रहूँ सब ला कर करके रोगहा, नहीं तो मिही लड़का बन गे डौकी पीला। माँ, काय साग बनात हच वो? का सब्जी बनाहूँ बेटी, ये आलू चना बनाहूँ, ये दिखत नहीं आगी पूरा कंझट करके रख दे सही। पापा कहाँ गे? दिखाई नहीं देत हे। उही ल तो महूँ खोजत हूँ बेटी, तोर पापा ह अभी तक दिखाई दे, देखत नहीं हे। सुबह शाम के, शाम ले रात होती आगे, पता नहीं कहाँ ही काला लेते। का बात चलत तुम्हें माँ बेटी के? पापा आ गए। हाँ बेटी, बता का होगे? तउन टाइम के पता नहीं का जी, दिखत नहीं, शाम होती आगे हैं। अरे का होगे, मैं तो मुड़ी में बाड़ा हूँ इसने में। दिमाग ला खा देते हैं, पूरा कलंक करके रख देते हैं। कहाँ कहीं काले तो रोगहा ना पगलू करा गे होही दारू पिए बर। अउ काय करबे ते, काम बूता करूँ के गे नौटंकी मार देते हैं। अभी भात तको चूरे नहीं है, दिमाग ला खा भी देते हैं। तोरो दाई है ना। अरे, कामे पता करे गे रहेंव, जान डरे मैं पी खा बर नहीं गे रहेंव का कर। बात कहा तक भारी ते हैं। काम मिल गे जानेस, कल करना, उहाँ जाबो कोतवाल घर काम करे बर। सही में 200 रुपया रोजी दिही कल से। हाँ, ले ठीक है, जा मोबाइल है, एक लोटा पानी बता बेटी। कइसे चलत बेटी तोर पढ़ाई लिखाई ह? अच्छा चलत हे पापा। ऐसे? दे न 2 रुपया। 2 रुपया दव? मोर रानी बेटी, 2 रुपया दव। ए ले जा। अरे चॉकलेट वाकलेट देख के खाबे। हाँ। चल यार, महूँ जा। फिर पानी जी दे। त कहाँ खोजेस काम? तुला बताओ का यार, कोतवाल घर जाबो कहिके। हाँ, कोन कोन जाहू इसे? ओ टूरा, बुधारू के नाती, ओमे जाहूँ काम में। हाँ? बढ़िया, बढ़िया, वो अच्छा कमाए बतात हे, 1 रुपया पीबे वीबे मत। नहीं पियो दादा, नहीं पियो मैं। पानी पिया थोड़ी, दारू थोड़ी पियो भी। नहीं पियो, महूँ जाना तो मोर दिमाग पर कर। अउ काम करके आबे ना, त मोर बर ना 10,000 के एक नंबर साड़ी लेबे। एती अभी काम ह मिले नहीं है, तो 10,000 के साड़ी लेबे कहा करते हैं। इसने में करम फूट गया ना मोर। तहूँ कैसे बात करत हस जी, कमाबे तो ओतका कन ले नहीं सकत अपन डौकी बर। लूहूँ भैया, लूहूँ। 10,000 का, 20,000 के साड़ी ले लूहूँ। जान डरते हैं। अउ सुन, सुबह करना जल्दी भात बनाबे। सुबह से जाबो 6 बजे, जान डरते हैं। हाँ, मैं टिफिन पैक करके रखूँ। हाँ, ले ठीक है। हाँ, ले ठीक है, मैं अभी आगी बारत हूँ। हाँ। तोर बर मया लागे मोला अलकरहा, तोर बर। हो अब खतम होगे रे कहानी मोरे। कहाँ छो? हाँ, का होगे जी? अरे खाना टिफिन ला लानबे कि ना, ना जल्दी कर, दिखत नहीं है ते बेरा होत हे। हाँ, रोक ना, लानत हँव। जा ना जल्दी कर। ये दे, आलू चना जोरे अउ चटनी तको डाले हूँ, ठीक है? हाँ, अउ मत भुलाबे, साड़ी लेबर बतात हँव, कमा के आबे ना, त मोर 10,000 के साड़ी लेबे। हाँ भैया, हाँ, नहीं भुलाओ, नहीं भुलाओ। साले काम बूता पहले मत हो रहा है, डौकी कमाई बहुत जरूरी है। हाँ, ले ठीक है, मैं जात हूँ। हाँ, ले ठीक है, जा, महूँ कुछ घर के काम करत हँव। चोरी चोरी दिल तेरा चुराएंगे। के मया जता झन मोला रे, फोकट के सपना दिखा झन मोला रे। फूलमती, ए फूलमती, कहाँ हस वो? फूलमती, यहाँ खटिया गाथत हे, छिट पोट नहीं करत हे। या बड़दाई, का हो गयो? बैठे ला आवत हँव, चिल्लावत आवत हँव। या, देख, खटिया ल गुदा तो देखे से तिहारा। ले बैठ, बैठ कुर्सी में। बने गाथे ला जाथे। हाँ, काय करबे? अइसने बने सीखो तोर दाई ह बने। हाँ, अब्बड़ दिन होगे, कहाँ गे बड़दाई? कहाँ जाहूँ, घरे बूता में तो लगे रहिथँव। सही बात है। बैठे रह। खटिया ल गुतात रहे हँव। लइका लोग मन सुतथे कहिके। हाँ हो, बने करे, एक ठन रहिथे, एक्स्ट्रा त बने रहिथे। हाँ। अरे बने अक्कल करे खटिया गाथत हस। अच्छा दिखत ना? हाँ। अउ एक ठन बात सुने हँव, सही धन लबारी हे? का बात बड़े दाई? तोर कका के बेटी ल भाग गे कहिके सुने हँव। हव बड़े दाई, भाग गे वो, काय करबे, से ह नहीं, पूरा नाक ला कटा के रख दिस। मैं रोवत हँव, फेर वासी तको नहीं आतिस हे। आ लड़का संग इश्क लड़ाए जाने, इश्क में दे फिक्स हो गे। चटवा दिस ना सब्जी ला घर वाला मन ला। काय ओइसना बर रोबे, अपन नेहे म गे जातरी म तेला। सही बात कहाथस बड़े दाई, त उसने मन के रोना नहीं चाहिए। मरन दे ना, रोवन दे। हाँ, गड्ढा में डाल के मार देना चाहिए उसने मन ला। मोला नहीं अखरे वइसना ह। सही कहाथस। जन्मदिन बर मार के गए दाई ददा ला, त अउ काय ओला रोबे गाबे। अउ तोला कोन बताइस बड़े दाई बात ला वो? वइसने सुने महूँ ह, कोनो कोनो गोठियाथे त महूँ ल डरो लागथे पूछे बर, फेर पूछ डरे। हाँ, सही बात कहाथस। घर के आदमी कहिके। हाँ, हाँ, हाँ। त कइसे खोजे उजे नहीं जात? खोजे से 10 बार खोज डरे, नहीं आन किथे, तब काच करबे? ले मर कितना उहे दे दिस पूरा। थाना में तल्ला दे देते। 18 साल के ऊपर होगे, कोन पुलिस पकड़ही बता न बड़े दाई? अउ नीचे रहिती ना तब केस करतेन गा। अब खुदे अपन मस्ती में मरे त हमन कइसे करबो बता तिही ह। हाँ, हाँ। त अउ गोलू कहाँ गे हे? गोलू ह? ओ काम म गे हे। ओ कति मेर काम में गे हे कहाथे। मैं ह तो दे पकलू करा देखे हँव दारू पियत। दारू पियत? त? ओ टीपी ला मैं भरे हँव सुबह कन, जात हँव काम में कहिके। तोर करा काम में जात हँव कहिके निकल गे, ओमे दारू पियत बइठे रहिन दुनों झन पकलू दुनों। अभी आत देखेच का? त? आज रोगहा ना बताहूँ, एकदम पूरा तंग कर दे बड़े दाई वो, हाँ, पूरा। दारू पियत रहिस भाई, मैं ह देखे हँव। मोला आन देख ना बताहूँ, देखबे, ये खटिया में ना चपक चपक के मारहूँ। जात हँव मैं ह, बइठे हते हैं, गा तोर खटिया ला। त बइठ ना वो, कते जल्दी जात हस? जात हँव, बूता करहूँ महूँ ह। ले ठीक हे, महूँ गाथहूँ खटिया ला। गा जा। हाँ। आन देखो, घर ना माँ कसम खटिया में मसकहूँ, काम में जात हँव कि टिफिन में आलू चना चुरवाए। चाट चाट के खाहूँ, तोला चटवाहूँ। तोर अचरा के छाँव म ही तो मोर दुनिया हे। हाय ददा, कमर टूट गे रे। हाय, कहाँ छो? एक गिलास पानी आन तो। का पानी देहूँ तोला? नहीं, बेटी, बेटू, बेटी, एक कनी। का पानी देहूँ तोला? वो कहाँ गे ते अतका जुवार ले? अरे भैया, मैं काम म गे रहेंव। भारी काम म गे रहेंव का? वो पकलू टोला पिए नहीं गे रहिते हैं? नहीं, रोगहा ओकर करा मत जाके तो ओकर करा जाही पिए बर। वो कात रही, रोगहा नहीं तो मइके जाहूँ ना, त पता चलही तोला। अरे जा, चल दे मइके, खाली मइके, मइके कहाथे, दिमाग ला खाथे। हाँ, मैं पिए हँव, जा दारू, जा मइके कर। तो लोग लइका ल धर के दिमाग ला खाथे तहूँ। मैं रांध के अकेला खा लूँ। चल निकल जा तो बेग उल धर के। हाँ, जाबो। चल तो बेटी, रोक बेग में नाना तुम। साले पी नहीं रहा, जबरन पिए, पिए बोल रहे थे। साले डौकी इसने होना चाहिए। हाँ, निकल तो सामान ला धर के सब ला। हाँ, चल निकल। नहीं, पापा करा। अरे चल, तो पापा ह देखत नहीं, रखो नहीं कहा के। चल जल्दी चल, चल। रोगहा मरबे ते। चल बेटी। तो पापा कह रही है, दिमाग में रांध के खा लूँ, चुप निकल, जल्दी कर। आज का मोर घर मत आ बता, तू निकल जा। आबे रोगहा, आबे। माँ कसम कुकुर ले नहीं चटवाऊंगा, क्यों रे? जाबे, सियान रहते का पता। तो हालत लोखन के डौकी। के मया जता झन मोला रे, फोकट के सपना देखा झन मोला रे। देखे मिठ बोली। चल दी तो का हो गया, एक पौवा पिए तो ना साले पाँच पौवा पी। ये पगला, अरे पगला रे पगला रे पगला, नइ जानिस रे मोर दिल के दर्द। हाँ भाई चेतन, अरे भाई तू चेतन, आया चेतन, क्या पोछा पानी लगा रहा है यार तू? चलो ना यार, कुछ जुगाड़ उगाड़ करो ना, पियेंगे आज। साले झूठा नहीं तो, खाली पिए ही पिए, दिखत नहीं बे, कतका काम करत तेला, अउ साले तोर सेती मोर डौकी तको भाग गे। दिमाग ला खाता साले, अभी कतका अपन काम करे नहीं लगती। क्या मोर सेती बर्बाद हुआ है बे? तू अपने कर्म में साले, मेरे सेती बर्बाद नहीं हुआ। अब कौन आय कि तोर घर मोर हे? हैं? मैं अपने मर्जी से आया हूँ बे। चल निकल, साला मोला पूरा बर्बाद करके रख दे। तोर सेती भुगत हूँ मैं, काम कर करके, साले कनिहा पूरा तोड़वा के, साले। ले ठीक है बेटा, वक्त बताएगा तेरे को। ले ठीक है, भीख मांगेगा भी भीख, देखेगा तू। साले मेरे बिगड़ रहा है, बोल रहा है। परछे रे नैना तोरे अगोरा, दरस के आस लगाए। झुमकी बजा दे राजा मांदर के ताल दा। नाम खो के दादा। सब काम कर करके मोर गोड़ हाथ तो टूट गे। कहाँ कहाँ मैं कर रहे हो? या तो के करमा मा होही बवाल दा। झुमकी बजा। सारे पूरा कल्लई हो गे से। रंधई रंधई में पूरा दिन ह बीत जाथे। डौकीच मन जानथे ददा रांधे बर। मैं उहाँ कलंक कर डरेंव, कहाँ दारू पी के नशा में अपन डौकी ला खेदार देंव। जिंदगी में एक झन साथी रहना बहुत जरूरी है। ओ, लंडा जल्दी जल्दी। सबसे बड़ी बात अकेल्ला म जिंदगी चलत नहीं है। अउ बड़ दिन भी होगे मोर लइका ल देखे देखे। नशा नशा म बोल पायो महूँ हा। एक काम करथंव, एक बार ना फोन लगा के देखथंव, मान जही त। हेलो। हाँ, हेलो। हेलो, हेलो। बता ना, का होगे? हेलो, हेलो कहात रहिबे। हाँ, सुन ना जी। सुना। मैं ना माफी मांगत हंव तोर करा जी, मोर से ना वो दिन ना पिए पाए ना, मोर से बहुत बड़े गलती होगे। अब समझ आत तोला, हैं? पी पा के बोलत रहे भारी। अरे माफ दे देना, माफी दे देना। काबर माफी दूं मैं, हैं? मोला घर ले खेदारे बर नी केहे तें ह। वो का है ना जी, बहुत तकलीफ हो जी मोला रांधे खाए म जी अकेल्ला जी। त मैं काय करंव? आज के बाद ना उसने गलती नहीं करंव, सही में मैं एकदम प्रेम व्यवहार से रहूं। अब बहुत दिन भी होगे जी मोर लइका ल देखे जी। ले ठीक है, गलती करबे ना त सोच लेबे, आज के बाद अबे नहीं करंव मैं। हाँ, आज के बाद गलती नहीं करंव, तोर कसम खात हंव, अच्छा काम करहूं। अच्छा। अउ तोर बर ना 10,000 के साड़ी भी लूहूं। सही में गौकी? ले ठीक है, कल आबे। हाँ, कल मैं आहूं। हाँ। भंवरी नैना मा फंसा के। अब ना मोला सीख मिल गे दादा, दारू पिए के बाद भी ना कुछ कुछ बोल देबे, फिर ना रियल में एक झन साथी रहना बहुत जरूरी है। लाइफ में एक झन साथी रही ना त जिंदगी चलही, अउ नहीं रही त नहीं चले। दिल नहीं माने देखे बिन तोला, तरसथे आँखी।